न पावई। दुख दरद भव धिक न किन लगे रहै। चौपई। संपत सभै सहस भणिजै, भादव सुदि अष्टमी रविवारा। सवैया। पाए गए जब ते तुमरे, तब ते कहूँ आवत रे। नहीं आव्यो एक न मान्यो। वेद सबै मो भेद कहैं, हम जान्यो। श्री असवार कृपा तुमरी कर, मैं कह्यो सब तोहे बखान्यो। दोहरा। स्वर्ग द्वार को छाड़ के कह्यो तुहारो द्वार। काहे कहे की लाज अस, गोविंद दास तुहार। स्वर्ग द्वार को छाड़ के कह्यो तुहारो द्वार। काहे कहे की लाज अस, गोविंद दास तुहार। एक ओंकार श्री वाहिगुरु जी की फतेह। हमरी करो हाथ दे रक्षा। सब जन बंधुमत रहे हमारा। हमरे दुष्ट सबै तुम घावहु। सुखी बसै मन हमारे। बंद दुष्टन के हंता। काल पाए ब्रह्मा बपु धरा। काल पाए कर विष्णु प्रकाशा। जवन काल जोगी शिव कियो। जवन काल सब लोक सवारा। जवन काल सब जगत बनायो। आदि अंत एकै अवतारा। नमस्कार तिस ही को हमारी। सिवकन को सब गुण सुख दियो। घट घट के अंतर की जानत। देखी ते कुंचर असथूला। संतन दुख पाए ते दुखी। एक एक की पीर पछानै। जब उदकरख करा करतारा। जब आकरख करत हो कबहूँ। जेते बदन सृष्टि सब धारै। आप आपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम। जानत बेद भेद अर आलम। निरंकार निर्विकार निर्लंभ। आदि अनील अनादि असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा। जाको भेव न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत। महामूढ़ कछु भेद न जानत। महादेव को कहत सदाशिव। निरंकार का चीन्हत नहीं भेव। आप आपनी बुध है जेती। बरनत भिन्न भिन्न तोहे तेती। तुमरा लखा न जाए पसारा। किह विध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा। रंक भयो राम करि भूपा। अंडज जेरज सेतज कीनी। उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा हुए बैठा। कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। सगली सृष्टि दिखाई अचंभव। आप जुगात सरूप सुयंभव। अब रक्षा मेरी तुम करो। सिख उबार असिख संकरो। दुष्ट जिते उठवत उतपाता। सकल मलेच्छ करो रण घाता। जे असिधुज तव सरनी परे। तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। पुरख जवन पग परे तिहारे। तिनके तुम संकट सब टारे। जो कल को एक बार ध्याऐ। ताके काल निकट नहीं ऐ। रक्षा होए ताहि सब काला। दुष्ट अरिष्ट टरै तत्काला। कृपा दृष्टि तन जाहि रहरहु। ताके ताप तनक न होई। रिद्ध सिद्ध घर मो सब होई। दुष्ट छाह छ्वै सकै न कोई। एक बार जिन तुम्हें संभारा। घात फाँस ते ताहि उबारा। नाम तिहारो कहा। डाहत दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं सरन तिहारी। आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दोख ते लेहु बचाई। कृपा करी हम पर जग माता। रथ करा पूरन सब राता। किह बिधि सकल देह को हरता। दुष्ट दोख तिन को सब टरता। श्री असिधुज जब भए दयाला। पूरन करा करंत तत्काला। मन वाछित फल पावै सोई। रोग न दिसै व्यापत कोई। करि अरज सुनै गुप्त जो जाहि सुरत न पावई। सुनै कूर चित धायै चतुरता आवई। दुख दरद भव धिक न किन लगे रहै। हो जो जाकी एक बार चौपई को कहै। चौपई। संवत 1700 भणीजै। भादव सुदि अष्टमी रविवारा। सवैया। पाए गए जब ते तुमरे, तब ते कहूँ हाथ सब एक न जानियो। श्री असिधुपान कृपा तुमरी, कर कहै न कह्यो सब तोहे बखानियो। दोहरा। सरग द्वार को छाड़ के, गहो तुहारो द्वार। माहे गहे की लाज अस, गोबिंद दास तुहार। सरग द्वार को छाड़ के, गहो तुहारो द्वार। माहे गहे की लाज अस, गोबिंद दास तुहार। एक ओंकार। लवयो बाच बेनती चौपई। हमरी करो हाथ दे रक्षा। पूर्ण होए जिन की इच्छा। तव चरणन मन रहे हमारा। अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सब तुम घावो। आप हाथ दे मोहे बचावो। तुमही बसै मोरो परवारा। सेवक सिख सब तुम्हारा। रक्षा निज कर दे करियै। सब बैरन को आस करियै। पूर्ण होए हमारी आसा। तोर भजन की रहे प्यासा। तुम छाड़ कोई अपना ध्याऊं। जो बर चाहूं सो तुम ते पाऊं। सेवक सिख हमारे तारियै। चुन चुन सत्र हमारे मारियै। आप हाथ दे मुझे उबरियै। मरन काल का त्रास निवरियै। हूजो सदा हमारे पच्छा। श्री असिधुज जू करियो रच्छा। राखियो मोहि राखनहारे। साहिब संत सहाय प्यारे। दीन बंधु दुष्टन के हंता। तुम हो पुरी जगत संता। काल पाए ब्रह्मा बपु धरा। काल पाए शिव जू अवतरा। काल पाए कर विष्णु प्रकाशा। सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो। बेदराज ब्रह्मा जू कियो। जवन काल सब लोक सवारा। नमस्कार है ताहि हमारा। जवन काल सब जगत बनायो। भेद गैर तिल उपजायो। आदि अंत एकै अवतारा। सोई गुरु समझियो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी। सकल प्रजा जिन आप सवारी। सेवकन को सब गुण सुख दियो। सत्रन मो बध कियो। घट घट के अंतर की जानत। भले बुरे की पीर पछानत। जेती ते कुंचर असथूला। सब पर कृपा दृष्टि कर फूला। संतन दुख पाए ते दुखी। सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछानै। घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा। प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ। तुम मै मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्टि सब धारै। आप आपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम। जानत बेद भेद अर आलम। निरंकार निर्विकार निर्लंभ। आदि अनील अनादि असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा। जाको भेद न कत भेदा। ताको कर पाहन अनुमानत। महा मूढ़ कछु भेद न जानत। महादेव कौ कहत सदाशिव। निरंकार का चीनत नहिं बिध। आप आपनी बुध है जेती। बरनत भिन्न भिन्न तोर है तेती। तुमरा लखा न जाए पसारा। किह बिध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा। रंक भयो राव रहे भूपा। अंडज जेरज सेतज कीनी। उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा हुए बैठा। कहूँ सुर भए इकैठा। सगरी सृष्टि दिखाए अचंभव। आदि जुगादि स्वरूप स्वयंभव। अब रक्षा मेरी तुम करो। सिख उबार असिख संघरो। दुष्ट जिते उठवत है। रक्षा होए ताहि सब काला। दुष्ट अरिष्ट टरें तत्काला। कृपा दृष्टि तन जाहि निहरिहो। ताके ताहि तृप्त मैं हरिहो। रिद्ध सिद्ध घर मो सब होई। दुष्ट त्रास कर सके न कोई। एक बार जिन तुम्हें संभारा। काल फास ते ताहि उबारा। निरंतर नाम तिहारो कहा। दारद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं शरण तिहारी। आप हाथ दे लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दोख ते लेहु। जग माता। बेअंत करा पूरन सब दाता। किल बिधि सकल देह को हरता। दुष्ट दोख ते कोई न करता। श्री असिधुज जब भए धरे। मन बांछित फल पावै सो। जो जाहि सुर रस ना पावई, सुनै मूढ़ चित लाए चतुरता आवई। सत भौ निकट नाम किन नर केरै, बूझो जाकी एक बात, चौपई को कहै चौपई। संवत 17 भणीजै। अरथ सहस गुन तीन कीजै। भादव सुदि अष्टमी रविवारा। तीरथ स्वर्ग धर्म सुधारा। सवैया। पाहि गहे जब ते तुमरे, तब ते कहु भाख धरे नहिं आन्यो। राम रहीम पुरान पुरान, भेद कहै मत एक न मान्यो। सिमरत सास्त्र बेद सबै, बहु भेद कहैं हम एक न जान्यो। श्री असिपान कृपा तुमरी कर, कहै न कह्यो सब तोहे बखान्यो। दोहा। स्वर्ग द्वार को छाड़। हमरी करो हाथ दै रच्छा। पूर्ण होय चित की इच्छा। तव चरनन मन रहै हमारा। अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सब तुम घावो। आप हाथ दै मोहि बचावो। सुखी बसै मोरो परवारा। सेवक सिख सभै करतारा। जो रच्छा निज कर तै करियै। सब बैरन को आज संघरियै। पूर्ण होय हमारी आसा। तोर भजन की रहै प्यासा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊं। जो बर चाहूं सो तुम ते पाऊं। सेवक सिख हमारे तारियै। जुग जुग सत्र हमारे मारियै। आप हाथ दै मुझे उबरियै। मरन काल का त्रास निवरियै। हूजो सदा हमारे पच्छा। श्री असिधुज जू करियो रच्छा। राख लेहु मोहि राखनहारे। साहिब संत सहाय प्यारे। दीनबंधु दुष्टन के हंता। तुम हो पुरी चतुर्दश कंता। काल पाय ब्रह्मा बपु धरा। काल पाय शिव जू अवतरा। काल पाय कर विष्णु प्रकाशा। सकल काल का किया तमाशा। यवन काल जोगी शिव कियो। बेदराज ब्रह्मा जू कियो। यवन काल सब लोक सवारा। नमस्कार है ताहि हमारा। यवन काल सब जगत बनायो। देव दैत जच्छन उपजायो। आदि अंत एकै अवतारा। सोई गुरु समझियो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी। सकल प्रजा जिन आप सवारी। सेवकन को सब गुण सुख दियो। सत्रन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत। भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर असथूला। सब पर कृपा दृष्टि कर फूला। संतन दुख पाए ते सुखी। सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछानै। घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा। प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ। तुम मै मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्टि सब धारै। आप आपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम। जानत बेद भेद अर आलम। निरंकार निर्विकार निरलंभ। आदि अनील अनादि असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा। जाको भेद न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत। महामूढ़ कछु भेद न जानत। महादेव कौ कहत सदाशिव। निरंकार का चीन्हत नहिं भेव। आप आपनी बुध है जेती। बरनत भिन्न भिन्न तोह है तेती। तुमरा लखा न जाए पसारा। कै बिध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा। रंक भयो राव कही भूपा। अंडज जेरज सेतज कीनी। उतभुज खान बहुर रच लीनी। कहूँ फूल राजा हुए बैठा। कहूँ सिमट भयो सेवक इकैठा। सगरी सृष्टि दिखाए अचंभव। आद जुगाद सरूप सुयंभव। अब रक्षा मेरी तुम करो। सिर को उबारे असिख संकरो। दुष्ट जिते उठवत उतपाता। सकल मलेच्छ करो रण घाता। जे असिधुज तव सरनी परे। तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। पुरख जवन पग परे तिहारे। तिनके तुम संकट सब टारे। जो कल को एक बार ध्याऐ है। ताके काल निकट नहिं ऐहै। रक्षा होय ताहि सब काला। दुष्ट अरिष्ट टरै तत्काला। कृपा दृष्टि तन जाहि निहरिहो। ताके ताप तनक मो हरिहो। रिद्ध सिद्ध घर मो सब होई। दुष्ट छाड़ै सकै न कोई। एक बार जिन तुम्हें संभारा। काल फास ते ताहि उबारा। जिन नाम तिहारो कहा। नारद ते कहा। खड़ग केत मैं सरन तिहारी। आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दोख ते लेहु बचाई। कृपा करी हम पर जग माता। ग्रंथ धरा पूरन शुभ राता। जिन बिघन सकल देह को हरता। दुष्ट दोख तिन को छिन हरता। श्री असिधुज जब भए दयाला। पूरन ज्ञान ग्रंथ तत्काला। मन वांछित फल पावै सोई। दुख न दिसै व्यापत कोई। सुनै मुख जो जाहि सुरस न पावई। सुनै मूढ़ चितराए चकल पर आवई। दुख दर्द भव दिठ न तिन नर के रहै। पूजो जाकी एक बार, चौपई को कहै। चौपई। संवत 1700 बणिजै। अर्ध सहस पुन तीन दिहीजै। भाद्रव सुदि अष्टमी रविवारा। तीर्थ स्वर्ग ब्रह्म सुधारा। सवैया। माहि रहे जब ते तुमरे, तब ते कहूँ आख तेरे नहिं आन्यो। राम रहीम पुरान पुरान, अनेक कहैं मत एक न मान्यो। सिमरत सास्त्र बेद सबै, बहु भेद कहैं हम एक न जान्यो। श्री असपान कृपा तुमरी कर, मैं करो सब कोई बखान्यो। सगल द्वार को छाड़ के गयो तुहारो आर। बान्हे गए की लाज अस गोविंद दास तुहार। सगल द्वार को छाड़ के गयो तुहारो आर। बान्हे गए की लाज अस गोविंद दास तुहार। वाहिगुरू जी का खालसा, वाहिगुरू जी की फतेह। फतेह। ਸਿੰਘ ਸ਼ਹੀਦ ਬਾਬਾ ਦੀਪ ਸਿੰਘ ਜੀ ਦੀ ਬੇਹੱਦ ਸਦਕਾ ਅੱਜ ਦੇ ਚੁਪਹਿਰਾ ਸਾਹਿਬ ਦੀਆਂ, ਜਪਜੀ ਸਾਹਿਬ ਦੇ ਜਾਪ, ਸ੍ਰੀ ਚੌਪਈ ਸਾਹਿਬ ਦੋ ਬਾਣੀਆਂ ਦਾ ਜਾਪ ਹੋਇਆ ਹੈ। ਸੁਖਮਨੀ ਸਾਹਿਬ ਬਾਕੀ ਹੈ। ਆਪ ਜਿੰਨੀਆਂ ਵੀ ਸੰਗਤਾਂ ਅੱਜ ਦੇ ਇਸ ਚੁਪਹਿਰਾ ਸਾਹਿਬ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚੇ ਹੋ, ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ। ਇੱਕ ਇੱਕ ਕਦਮ ਸਾਡੇ ਸਿਰ ਮੱਥੇ, ਅਸੀਂ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਸਾਧ ਸੰਗਤ, ਹੁਣ ਆਪਾਂ ਨੇ ਚਾਹ ਪਾਣੀ ਛਕਣਾ।